जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, मैं आप मन के डोमन निषाद डेविल। संगवारी हो, आप मन ला हमर छत्तीसगढ़ महतारी के चिन्हारी अउ संस्कृति धरोहर सभ्यता जेन नंदावत हे, ओला मैं परोसत रहिथंव। तो संगवारी हो, यही बीच में हमार छत्तीसगढ़ के चिन्हारी धरोहर संस्कृति सभ्यता नंदावत हे, उही विषय ला लेके आए हंव। तो संगवारी हो, आप मन से मोर विनती हे, हमार यूट्यूब चैनल संझा के बेरा म आप मन जुड़े रहा अउ साथ म आप मन आज के जेन विषय हे, ओखर बारे म आप मन जाने बर हमार वीडियो के अंत तक देखत रहा। तो संगवारी हो, आवा आप मन ला मैं मिलावत हंव हमार छत्तीसगढ़ के नंदावत हे ओ जिनिस ला। तो संगवारी हो, वो का जिनिस हे आप मन ला मैं बताहूँ। ये हरे संगवारी हो, आप मन ला मैं मिलाना चाहत हंव। एला हमार छत्तीसगढ़ की बोली भाखा म एला कधौना कहिथे। अउ ये कधौना ह बहुत सुंदर ढंग से बनाए गए हे। त आप मन देखत हो, मैं कधौना ला लेके आए हंव, आप मन के बीच म देखावत हंव। एखर जेन बनावटी हे, उहू बढ़िया हे, मस्त छोटे-छोटे एमा छेद रहिथे, जेखर से पानी ह बाहर हो जाथे, अउ जेन जिनिस ला एमा धोथे, ओ जिनिस ह अंदर में रहिथे। अउ ये कधौना पहिली के समय में, जेन समय हमर डोकरी दाई रिहिस हे, वो समय म पुराना बछर म एला खर बहुत कीमती रिहिस हे। एला घरो घर तो नइ मिलत रिहिस, पर मिलत एखर घर एक दू दिन पहिली चेताय ल पड़य कि मोला कधौना देबे दई, मोला कंकी ला एमा धोहूँ, गहूँ ला धोहूँ, ऐसे करके एला एखर बारे म पहिली से मतलब बतावय, तब जाके कधौना मिलय। पहिली के समय म पुराना बछर म एखर बहुत महत्व रिहिस हे। अभी के सीजन में नवा नवा पद्धति आगे, त ये हमर छत्तीसगढ़ के जेन जिनिस ह नंदावत जाथे। त संगवारी हो, यही विषय के बारे म लेके आए हंव, हमर छत्तीसगढ़ महतारी के चिन्हारी, संस्कृति, धरोहर, सभ्यता जेन नंदावत हे, ओला बिल्कुल आप मन नंदाय ल मत देवा। तो संगवारी हो, आप मन से मोर अपील हे, हमार छत्तीसगढ़ महतारी के चिन्हारी अउ संस्कृति धरोहर सभ्यता ला आप मन बिल्कुल नंदाय ल मत देवा, एला बचा के रखव अउ आने वाला हमर पीढ़ी ला ओला बतावव कि हमर छत्तीसगढ़ के जेन संस्कृति धरोहर रीति रिवाज हे, ओला समझावव। तो संगवारी हो, आप मन से मोर बार बार विनती हे, हमार छत्तीसगढ़ के जिनिस ला नंदाय ल मत देवा। त संगवारी हो, आप मन ला हमेशा मैं इसने हमार छत्तीसगढ़ के जेन नंदावत हे, वो जिनिस ला लेके आवत रहिथंव, इसने आप मन ला मैं परोसत रहूँ। अउ आप मन से मोर विनती हे पुनः अउ कि आप मन मोर यूट्यूब चैनल संझा के बेरा ला आप मन लाइक करो, शेयर करो अउ सब्सक्राइब करो अउ बटन के घंटी ला जोर से बजाहू, जेखर से आप मन ला जानकारी पहिली मिलत रही। तो संगवारी हो, आप मन से लेवत हंव मैं विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।